डॉक्टर हरिगोविंद राय, केंद्रीय प्रवक्ता प्रगतिशील भोजपुरी समाज। रउआ सब के हम हाथ जोड़ के गोड़ लागतानी। रउआ सब उम्मीद बा कि खूब बढ़िया होखब, अच्छा से होखब, स्वस्थ होखब। आज हमनी के चर्चा कइल जाए एगो आजकल बहुत चर्चा के विषय हो गइल बा, चाहे मरीज भी बहुत एकर मिलत अड़न कि ब्लड में, खून में प्लेटलेट्स की मात्रा कम हो जाता है, प्लेटलेट्स घट जाता है। बहुत लोग एकरा से शिकार हो जाता है। बहुत लोग कहता है कि कोरोना के वैक्सीन लागल ऐसे होता, लेकिन ये स्वाभाविक रूप से कई गो कारण बा एकर, वो कारण के वजह से ही प्लेटलेट्स घट जाला। तो हम अपना भोजपुरिया भैया बहनी लोगन के एकरा बारे में जानकारी दिहल चाहतनी और वह सब वीडियो के माध्यम से प्लेटलेट्स के बारे में जानकारी हासिल करी। प्लेटलेट्स के बारे में हमनी के शुरू कइल जाओ। प्लेटलेट्स हो का एकरा बारे में पहले जानल जाओ। हमनी के जौन खून बा, मनुष्य के शरीर, मानव के शरीर में जौन रक्त बा, एकरा में मुख्य रूप से 3 गो कण पावल जाला। लाल रक्त कण, श्वेत रक्त कण आ प्लेटलेट्स, जौना के प्रोथ्रोम्बिन भी कहल जाला। तो ए तरह के 3 गो कण एकरा में हमनी के शरीर के खून में पावल जाला। प्लेटलेट्स बा जौन, ई हमनी के जब शरीर में हड्डी बा, ये हड्डी के बीच में बोन मैरो कहल जाला ओकरा के, अस्थि मज्जा ओकर नाम है। अस्थि मज्जा में खून के निर्माण होला, खून बनेला। रक्त के निर्माण अस्थि मज्जा के अंदर ही होला। शरीर में जौन भी हमनी के खातनी या पियतनी या वो कर पहले रस बनेला आ रस के बाद रक्त बनेला। तो ई शब्द धातु में आवेला। तो रस के बाद जौन रक्त बनता, ई रक्त बनेला हमनी के अस्थि के मज्जा जौन कहल जाला, बोन मैरो, ओकरा में बनेला। वही में प्लेटलेट्स भी रक्त में ही बनेला, तो प्लेटलेट्स भी वही में बनी। और रक्त के स्टोरेज हमनी के शरीर में, जौन रक्त हमनी के शरीर में ओकर जमा करे के जगह बा, ओकरा के हमनी के शरीर में ओकर नाम बा प्लीहा। ओके प्लीहा कहल जाला, अंग्रेजी में ओके स्प्लीन कहल जाला, ओके रक्ताशय भी कहल जाला। बहुत लोग ओकरा के तिल्ली भी कहाला। तो ई कहाँ बनेला आ कहाँ जमा होला, ई तरह वह सब जान गए। प्लेटलेट्स के ई बनौला के बाद ई 5 से लेके 10 दिन तक के अंदर में टूट जाला। टूट के फिर बनेला। ई स्वाभाविक प्रक्रिया है एकर। ई टूटी या बनी, एकरा में कोनो दिक्कत नहीं। लेकिन अगर कमे दिन में टूटे लागल, तो कम दिन में टूटी तो ओकर संख्या घटत जाई। तो ई भी एगो कारण होला प्लेटलेट्स के कम होखला के। एकर कारण हम बतावत तनी। सबसे पहले हमनी के जान ली जाए कि प्लेटलेट्स के जौन मात्रा हमनी के शरीर में बा, वो सामान्य रूप से कितना होके के चाहे। तब मेडिकल रिपोर्ट के अनुसार सामान्य रूप से एगो मनुष्य के शरीर में प्लेटलेट्स के मात्रा 1.5 लाख से लेके 4.5 लाख तक रहे के चाही। ये सामान्य है। लेकिन 1.5 लाख कह दियनी, ये बात ठीक बा। 1.5 लाख से कम होखे तो ओकरा बारे में सोचे के चाही कि एकरा के हमनी के मेंटेन कइल जाओ, लेकिन घबराए के ना चाही। 40 लाख से अगर कम होखे, 40 हजार से कम होखे, तब तनी कुछ चिंता के विषय बा। तो 40 हजार से कम हुई तो चिकित्सक के पास गइल बहुत जरूरी बा, उमें जाए के चाही। तो चिकित्सक रउआ के सलाह दी हम। तो अब एकरा में ब्लड के जांच होला
जांच में भी हमने के समझे के चाहे कि जे ब्लड जांच करता पैथोलॉजी वाला वो ब्लड लिहल आ ओकरा के जांच कर दिहल। बहुत लोग होला कि ब्लड ले ली आ चल दी जहाँ तहें हेनियो ले ली होनियो ले ली, कई जगह कलेक्शन करी, कई जगह इकट्ठा करी ब्लड के, तब एक जगह ब्लड इकट्ठा होई तो ऊ के ले जाके पैथोलॉजी में जांच करी। फ्रीजिंग कइल जाला तो फ्रीजिंग में वो कैसन फ्रीजिंग भइल बा नइखे भइल, एकर भी असर ब्लड के जांच जब होई प्लेटलेट्स के तो काउंटिंग में एकर भी असर पड़ेला। उ सही रिपोर्ट ना हुई, ब्लड लिए ब्लड लिहलन लेके जमा जांच कर दिहलन, वो जल्दी जौन बा रिपोर्ट बहुत बढ़िया आई ऊपर। तो ए पर ध्यान देवे के चाहिए, पैथोलॉजी वाला के भी समझावे के बतावे के चाहिए कि देखा भाई हमार ब्लड ले लो और तुरंत एकर जांच पाँच कर दो ताकि हमार पता चल जाओ। ब्लड के अंतर्गत प्लेटलेट्स का करेला, एकर मुख्य काम का बा, एकरा बारे में हमने के जानी जा। तो कबो कबो हमने के शरीर में चोट लग जाला जौना कि इंजुरी कहल जाला, और रक्त बहे लागेला, खून बहे लागेला, तो ई कुछ देर के बाद अपने ही बंद हो जाला। एकर कारण प्लेटलेट्स होला। प्लेटलेट्स की वजह से ही वो खून के स्राव जौन बा, रक्त के स्राव बा, वो कम हो जाई, और धीरे धीरे कम होत होत बंद हो जाई। रक्त प्रवाह के, रक्त की जौन इंजुरी भइला पर, चोट लगला पर जौन खून के बहाव बा ओकरा के रोके के काम ये प्लेटलेट्स करेला। ब्लड में एकर बहुत बड़ा रोल बा। एकरा बाद अभी एकरा के कमी के कारण माने काहे कम हो जाता, एकरा पर ध्यान देवे। तो हम पहले ही बतौनी है कि या तो बोन मैरो में खून बनत नहीं है, कम बनता, तो प्लेटलेट्स भी कम बनी स्वाभाविक रूप से, तो एगो कारण हो गई। दूसरा कारण हो गई कि टूटता, समय से पहले ही टूट जाता, ब्रेकेज हो जाता, ऊपर डिस्ट्रॉयशन हो जाता, डिस्ट्रॉय हो जाता, टूट जाता समय से पहले। ये दूसरा का कारण हो गई। तीसरा का कारण हो गई कि शरीर में हमारा बहुत ध्यान देवे के बात हम कहतनी। बहुत चिकित्सक लोग के भी भ्रम हो जाला, चाहे बहुत लोग के भी भ्रम हो जाला कि प्लेटलेट्स हमार कम हो गई तो हमारा डेंगू हो गई। ऐसा बात नहीं है। डेंगू में भी प्लेटलेट्स कम होला, ये बात सही बा, लेकिन डेंगू में प्लेटलेट्स के जांच कराई पता चल जाई, आ एकरा में ओकर डेंगू के भी जांच बा, खाली प्लेटलेट्स से नहीं है, तो ओकरा में संग संग डेंगू की जांच करावे। प्लेटलेट्स कम भइला का मतलब डेंगू ना भइल, ओकर डेंगू की जांच करा लेवे के चाही। डेंगू में प्लेटलेट्स कम हो जाला, ये भी बात सही बा। कौनो प्रकार के बुखार हुई ओकरा में भी प्लेटलेट्स कम हो जाला। आ हमनी के जौन शरीर के सबसे बड़ ग्रंथि लीवर बा, जौन हमनी के शरीर के पहरदार ह, प्रहरी ह, एकरा में अगर कौनो प्रकार के दिक्कत आ जाए, लीवर संबंधी कोनो बीमारी हो जाई, हेपेटाइटिस बहुत साधारण रूप से हम बताओ तनी, हेपेटाइटिस बा, जॉन्डिस बा, तो एकरा में भी प्लेटलेट्स कम हो जाला। तो प्लेटलेट्स होखे के कई गो कारण बा, ई रउआ सब जानली एकरा बारे में। और प्लेटलेट्स कम भइला पर कुछ लक्षण हमनी के शरीर में आवेला, वो लक्षण के बारे में जानकारी रउआ सब करी। बहुत ध्यान से सुनी वीडियो के, ऐसे कि बहुत बढ़िया चीज़ हम रउआ सबके परोस रहल बानी, आ एकरा के सुनी। लक्षण एकरा में आ सकेला तो जहे तहे हमरे के शरीर में से ब्लड रक्त स्राव होखे लगी, खून बहे लगी जहे तहे से, तो ये कहीं से भी खून बही, यहाँ तक कि काला पैखाना भी होखे लगेला। आंत में खून के स्राव बढ़ने लगी तो काला पैखाना कभी भी कोनो भी परिस्थिति में, और वह समझ ली, और जो अगर काला पैखाना होता तो समझी कि रोगा उनमें ब्लड आवता,
एकरा पर हमेशा ध्यान देवे के चाहिए। तो एकरा से ई जब कम हो जाला तो चक्कर नियन आई, चक्कर आई, उल्टी नियन मन करी उल्टी करत रहे के मन करी हमेशा। शरीर पर सबसे बड़े कर निशान बा, शरीर पर लाल लाल चकता, जहाँ तहे शरीर पर लाल लाल चकता होखे लगी। जोड़ जोड़ में दर्द, गांठे गांठे दर्द हुई, चले फिरे के मन ना करी, एकदम अस्वस्थ हो जाइए, तो मन ना करी कि हम कुछ करी, बोले तक के मन ना करी। बहुत जरूरी जैसे लैट्रिन उट्रिन उठ के जाए में भी परेशानी महसूस हुई, ये एक लक्षण बा। तो कौनो भी बुखार में, लीवर संबंधी बीमारी में ये तरह के लक्षण आवे तो तुरंत जौन बा ब्लड की जांच कराओ के चाहिए। ओकर जांच के नाम हो सीबीसी। सीबीसी जांच कराई तो ओकरा में प्लेटलेट्स पता चल जाई। तो पैथोलॉजी में सीबीसी के जांच करावे के चाहिए। एकरा खातिर जांच जब हो जाई तो पता चल जाई कि प्लेटलेट्स हमार कितना बा। अगर कम बा तो ओकरा खातिर बहुत बढ़िया बढ़िया उपाय बा। सबसे बढ़िया उपाय फिर वह लिक्विड डाइट ली, जौन की तरल पदार्थ होके, काहे से कि गाढ़ा होला तो एकरा के शरीर में जब तरल पदार्थ जाई, लिक्विड जाई तो मेंटेन होई। तो लिक्विड डाइट एकरा में बहुत जरूरी बा। आजकल बहुत बढ़िया एगो चीज़ मिलता बाजार में, हर जगह, हर मार्केट में, चौटी चौराहा सब जगह उपलब्ध बा, जौना के नारियल कहल जाता, कोकोनट। नारियल के पानी एकरा में बहुत बढ़िया काम करला। कीवी के फल बा, एकरा में बहुत बढ़िया काम करला। पपीता के पत्ती के रस ओकरा के सेवन करी खाली पेट में सुबह शाम, एके बढ़ावे खातिर बहुत अच्छा काम करला। तो ये कुल अपना शरीर में सोडियम, पोटेशियम, कैल्शियम एकर जांच करा ली। सोडियम, पोटेशियम, कैल्शियम की मात्रा अगर कम होखे तो ओकरा के मेंटेन करी। ओकर दवाई बड़ी से बहुत ओकरा के यूज करी। जब ढेर कम हो जाला तो एकरा में ब्लड ट्रांसफ्यूजन कइल जाला, खून चढ़ावे के पड़ेला। प्लेटलेट्स अलग से भी आवेला, जौन की प्लेटलेट्स चढ़ावे के पड़ेला। ये जब 30,000 से कम हो जाई, 30,000 पर आ जाला तो ये कुल काम करे के पड़ेला। ऐसे ऐसा समस्या ना आवे, एकरे पर ध्यान देवे के चाही। एकरा पहले ही जौन बा एकर उपाय, एकरा से बचे के जौन उपाय बा कि हमार कम मत होके प्लेटलेट्स, कम बा तो ओकरा के मेंटेन कइल जाओ। बहुत बढ़िया बढ़िया दवाई भी बा, मार्केट में आ गई बा। जैसे अभी एगो हिमालय कंपनी के प्लेटेंजा बा, प्लेटेंजा के टैबलेट हो, टैबलेट के प्रयोग करी, राउर प्लेटलेट्स इंक्रीज करी, बढ़ी। 2-2 गोली 3 टाइम खाई। जब मेंटेन होखे लागे तो 2-2 गोली 2 टाइम खाई। फिर जब रौरा अच्छा लागे मेंटेन हो जाए, 1.5 लाख पर चल जाए तो 1-1 गोली खाई। एक लगातार 3 महीना खाई, और प्लेटलेट्स एकदम मेंटेन कर दी। लेकिन ये कोनो गारंटी नहीं है कि वो टैबलेट से मेंटेन हो जाई। बहुत सारा एकरा में रउआ परहेज करे के पड़ी। लीवर के आराम देवे के पड़ी। लीवर में जो तेल, मसाला, डालडा, छानल बघारल चीज जौन आदमी खाता, एकरा पर परहेज करे के पड़ी कि लीवर हमार सही ढंग से अपन काम करे। जब लीवर सही ढंग से काम करी तो हमनी के एकदम मेंटेन रही हो। तो हर चीज़ खातिर लीवर बा, लेकिन प्लेटलेट्स खातिर भी बहुत महत्व बा। लीवर के मेंटेन राखल, लीवर के अच्छा काम होखे। बार बार एकरा पर ध्यान देवे के चाहिए। तो प्लेटलेट्स के ऊपर बहुत सारा लोग हमरा के कहल कि तनी प्लेटलेट्स के बारे में कुछ बताई डॉक्टर साहब। बहुत आजकल प्लेटलेट्स से घट जाता, लोग के परेशानी हो जाता। सुनता नहीं कि प्लेटलेट्स बड़ा जरूरी बा, का मैंने एकरा बारे में कुछ बताई। तो आज हम रउआ सबके प्लेटलेट्स के बारे में जानकारी सोचली हैं कि रउआ सबके दी, रउआ सब जानकारी ली।
आ जितना भी ई वीडियो में हम चर्चा कैले बानी एकरा पर वह सब ध्यान दी। एगो बहुत बढ़िया चीज़ बा कि हमनी के देहाती चीज़ जौन की पपीता बा, पपीता बहुत बढ़िया चीज़ है। पपीता कौनो तरह से रउआ के फायदे करी, हानि ना करेला, लेकिन ओके समय से ओकर समय बा, समय से ओके यूज करे के चाही। अब पका पाकल पपीता से ढेर प्लेटलेट्स खातिर के ई जौन कच्चा पपीता बा ई ज़्यादा काम करला। कच्चा पपीता के रस भी आदमी पी सकेला, कच्चा पपीता के सब्जी उबाल के चोखा बना के हमन यही तरह माने कच्चा भी ओकरा के खूब अच्छा से खाइल जा सकेला। तो पपीता के सेवन बड़ा बढ़िया एकरा में लाभ करेला। आ एगो बहुत अमृत चीज़ बा, ओकर नावे अमृता ह, जौना के गिलोय कहल जाला, गुरुच कहल जाला। एकर काढ़ा बना के पीही तो राउर मेंटेन रही, कोनो तरह के बुखार रही तो बुखार भी खत्म होई। आ बनल बनल दवाई जौन बा रउआ काल में घासो बा ओकरा के 3 चम्मच दवा 3 चम्मच पानी सुबह शाम मिला के पीही भोजन के बाद। आ प्लेटेंजा के सेवन करी जैसे बतौली हैं। एकरा बाद में रउआ पपीता के सेवन करी, एकरा बाद लिक्विड डाइट लीही, खूब मेंटेन हो जाई। एकरा पर ध्यान देवे के चाही। जोड़ जोड़ में दर्द होखे तो निश्चित रूप से प्लेटलेट्स के जांच करावे के चाही। बुखार बहुत दिन से छूटत नहीं खे, बुखार के बारे में भी सोचे के चाही कि हमरा काहे बुखार हो जाता है, कौना तरह के बुखार बा, तो बुखार के भी जांच करा लेवे के चाही कि कौना तरह के बुखार बा। तो हम अपना भैया बहिनी लोगन के, भोजपुरिया लोगन के, भोजपुरी समाज के तरफ से हम रउआ सबके ये वीडियो के माध्यम से प्लेटलेट्स के बारे में जानकारी देनी। उम्मीद करतनी कि रउआ सबके वीडियो जरूर अच्छा लागल हुई। अगर अच्छा लागल होखे तो एकरा के रउआ सब लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी, अधिका से अधिका लोगन के बताई, जन कल्याण के काम करी। बहुत बहुत धन्यवाद देतानी। रउआ सब वीडियो देखतानी, आभार व्यक्त करतानी, आ गोड़ लागतानी। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद। आ हमनी के अपना भाषा खातिर हमेशा मेहनत करत रहे के बा, आवाज़ उठावत रहे के बा कि हमनी के भाषा के भी संविधान के 8वीं अनुसूची में दर्ज करावल जाओ। यही आग्रह के साथ, यही विनती के साथ हम लोग सबके ये वीडियो परोसतानी और वह सब ध्यान दी, आशीर्वाद बनौले रही। जय जय भोजपुरी, नमस्कार, गोड़ लागतानी, प्रणाम करतानी। जय हो, जय हो।